फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं
फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ हूं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् ॐ
कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं
हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं। हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट्। हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फट्। शुं हुं फट् कवचाय हुं।
फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट् कवचाय हूं। हूं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हूं फट् अस्त्राय फट्। ॐ हूं फट् हृदयाय नमः। श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा। पं हूं फट् शिखायै फट्। शूं हूं फट्
कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं
फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा
फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं फट् कवचाय हुं। हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट्। फट् हुं फट् अस्त्राय फट्। ॐ हुं फट् हृदयाय नमः। श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा। पं हुं फट् शिखायै फष्ट। शूं हुं
फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा
कवचाय हूँ फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूँ फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं हूं फट् शिखायै फट् शूं हूं फट् कवचाय हूं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हूं फट् अस्त्राय फट् फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शीर्षे स्वाहा पं
फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फट् शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा
फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हूं फट् शिरसे स्वाहा पं हूं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हूं
फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौ षट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्रीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट
फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट् ॐ हुं फट् हृदयाय नमः श्लीं हुं फट् शिरसे स्वाहा पं हुं फट् शिखायै फष्ट शूं हुं फट् कवचाय हुं हुं फट् नेत्रत्रयाय वौषट् फट् हुं फट् अस्त्राय फट्